بسم اللہ الرحمن الرحیم. ناظرین السلام علیکم. میں ہوں آپ کا میزبان صابر شاکر وفاقی دارالحکومت اسلام آباد سے کچھ تازہ ترین اطلاعات اور خبریں آپ سے شیئر کرتے ہیں. پچھلا ولاگ ضرور سنیے گا جس میں نے آرمی چیف جنرل عاصم منیر کا جو دورہ ہوا تھا خیبر پختونخوا، جس میں وزیر اعظم شہباز شریف، خواجہ آصف صاحب، وزیر دفاع، وزیر خزانہ، وزیر اطلاعات و نشریات ان کے ساتھ تھیں. اس دورے کا مقصد کیا تھا اور بہت زیادہ خوش خرم نظر آ رہے تھے وزیر اعظم شہباز شریف. وہاں پہ نعرے شعرے بھی لگائے گئے. تو ایک طرح کا ہمارے جو ادارے کے اندر ان کی قبولیت جو ہے، مقبولیت باہر عوام میں تو نہیں ہے، تو قبولیت کے لیے بھی ایک کوشش کی جا رہی ہے کہ ان کی قبولیت ہو جائے. تو بہرحال اس کی میں ڈیٹیل آپ کو دوں گا، وہ ضرور سن لیجیے گا ولاگ. اب اس کے آج ایک اور پریس کانفرنس کی گئی اور پوری قوم کو ایک بریکنگ نیوز دی گئی. کل سے ایک ماحول بنایا جا رہا تھا اور منت سماجت کی جا رہی تھی آئی ایم ایف کی. اس کا جو آئی ایم ایف کا جو معاہدہ ہے، اس کے ذرا ہم تھوڑے سے خد و خال بھی دیکھیں گے، آپ کو بتائیں گے کہ پس پردہ عوامل کیا ہیں اور ایکسپورٹ سے جو بات ہوئی وہ کیا کہتے ہیں. بظاہر تو یہ بہت بڑی خوشخبری کے طور پہ سنایا گیا. پہلے تو ذرا میں بتا دوں کہ خوشخبری سن لیں، وہ اس کے بعد پھر آگے بڑھتے ہیں. وزیر اعظم شہباز شریف صاحب نے وزیر خزانہ اسحاق ڈار اور گورنر پنجاب جو کہ کیئر ٹیکر سیٹ اپ کے حصہ ہیں ان کے ساتھ بیٹھے، اور پھر مریم اورنگزیب صاحبہ تھیں. صرف خواجہ آصف صاحب مس تھے. کل کا جو وزٹ ہے اس میں ایک خواجہ آصف صاحب تھے. خواجہ آصف صاحب کو شاید کوئی اور ٹاسک ملا ہوگا، وہ کام کر رہے ہوں گے، لیکن بہرحال یہ ہوا اور انہوں نے ایک پریس کانفرنس کی. پریس کانفرنس میں کہا گیا کہ الحمدللہ مجھے اعلان کرتے ہوئے خوشی ہو رہی ہے کہ آئی ایم ایف سے معاہدہ ہو گیا. پاکستان نے 9 ماہ کے لیے اسٹینڈ بائی ارینجمنٹ پر سٹاف کی سطح کا معاہدہ کیا. وزیر اعظم نے کہا کہ معاہدے کے $3 ارب کے اسٹینڈ بائی ارینجمنٹ ہوں گے اور زر مبادلہ کے ذخائر مضبوط ہونے میں مدد ملے گی. لیکن یہ تو دے دیا گیا 9 ماہ کے لیے، یہ سارا کا سارا ارینجمنٹ کیا گیا ہے. اور اس کی وجہ میں آپ کو بتا دوں کہ اس میں بہت زیادہ کوشش کی گئی. چائنا $5 ارب تک آپ کو ہیلپ آؤٹ کر چکا تھا اور اس نے آپ کو ڈیفالٹ ہونے سے بچائے رکھا. دوست ممالک بھی ہاتھ کھڑا کر گئے تھے، سعودی عرب، یو اے ای، انہوں نے بھی جتنا ہو سکتا تھا انہوں نے بھی کیا. تو آخر میں انہوں نے یہی کہا تھا کہ اب اس کے علاوہ کوئی اور نہیں ہے طریقہ کہ آپ آئی ایم ایف کی تمام شرائط پوری کریں اور اپنے عوام کے جیبوں سے کوئی پیسے نکلوائیں، تو تب بات ہوگی. اچھا، پہلے تو میں آپ کو بتا دوں کہ اس کے منفی اثرات جو ہیں، 215 ارب روپے کا ٹیکس تو آلریڈی عائد کر دیا گیا ہے اور وہ تو پاکستان کے عوام سے، مجھ سے، آپ سے کی جیبوں سے جائیں گے. اشرافیہ پہ کسی قسم کا کوئی اثر نہیں پڑے گا. گیس کی قیمتیں آلریڈی بڑھا دی گئی ہیں، فیول کی قیمتیں مزید اوپر جائیں گی کیونکہ لیوی جو ہے وہ 60 روپے کر دی گئی ہے. اسی طریقے سے آپ کے جو بجلی کے قیمتیں ہیں وہ بڑھ رہی ہیں. وہ آنے والے دنوں میں آپ کو اندازہ ہو جائے گا کہ یہ جو خوشخبری سنائی گئی ہے، یہ انہوں نے تو پیسے وصول کر لینے ہیں، لیکن یہ پیسے ہم نے واپس کرنے، میں نے اور آپ نے واپس کرنے ہیں. اور کس شکل میں دیں گے؟ گیس کی قیمتیں بڑھا کے ہم پیسے دیں گے، ہم مہنگی گیس خریدیں گے، ہم مہنگی بجلی خریدیں گے، ہم مہنگا فیول خریدیں گے. اور اس کے علاوہ انڈائریکٹ ٹیکس جو لگائے گئے ہیں وہ بھی ہماری ہی جیبوں سے جائیں گے. اور پھر سب سے بڑھ کر جو وہ سرکاری ملازمین بیچارے بہت خوش ہو رہے تھے کہ 35% انکریز کر دیا گیا ہے، لیکن ان کے لیے بھی ان کو 35% انکریز کر کے ان کا جو ٹیکس ہے وہ سلیب بڑھا دی گئی ہے اور اس میں اب ان کے پلے میں کچھ نہیں آئے گا. 35% اگر بڑھی ہے تو میرا خیال ہارڈلی 10-12% پہ وہ آ جائیں گے، باقی وہ سارے ٹیکس کی صورت میں واپس ہو جائیں گے. تو یہ سرکاری ملازمین کو جو خوشخبریاں سنائی جا رہی تھیں، یہ اس کی ڈیٹیلز ہیں. اس لیے اسحاق ڈار صاحب نے بھی بڑی خوشخبری سنائی اور وزیر اعظم صاحب نے بھی. لیکن حسن اقبال صاحب بھی میدان میں آئے، وہ بھی بہت خوش نظر آ رہے تھے اور انہوں نے بھی کہا کہ بہت زبردست کام ہوا ہے. لیکن ماضی میں کیا ہوتا رہا؟ پہلے تو یہ ہے کہ 14 مہینے یہ جو کچھ اکانومی کا صورتحال ہے، 14 مہینے پہلے کی کیا سچویشن تھی وہ ضرور ذہن میں رکھنی چاہیے. 14 مہینے پہلے جب امپورٹڈ سرکار کو لایا گیا تو اس امپورٹڈ سرکار کے وقت، یعنی کہ جب عمران خان صاحب اور ان کی حکومت اور ان کی پوری ٹیم بہت ہی غلط کام کر رہی تھی اور وہی اتحادی تھے، ایم کیو ایم، جی ڈی اے، قاف لیگ، آپ کے بی اے پی، دیگر جماعتیں، وہ ساری کی ساری حکومت کے ساتھ تھیں
इमरान खान की हुकूमत के साथ थी। और इकोनॉमी कहाँ जा रही थी, इकोनॉमी ग्रोथ 6% पे आ गई थी, एक्सपोर्ट्स हमारे बढ़ रहे थे एक्स्ट्रा, और 2-3 साल के लिए हमारी टेक्सटाइल इंडस्ट्री को ऑर्डर मिले हुए थे, बांग्लादेश के ऑर्डर आपको मिल गए थे, इंडिया के ऑर्डर आपको मिल गए थे इस हद तक। और उसके बाद एक्सपोर्ट्स आपकी महाज ज्यादा थी, इम्पोर्ट बिल आपका कम हो चुका था, गैस आपको सस्ता मिल रहा था, 145 रुपये मिल रहा था, डॉलर आपको 180 रुपये का मिल रहा था, 178 रुपये का मिल रहा था। लेकिन इन 14 महीनों में मिफ्ता इस्माइल साहब ने आके एक एग्रीमेंट किया और उसके बाद फिर उनको हटा दिया गया और डॉक्टर साहब को ले आए, क्योंकि सारा कुछ फैमिली के अंदर ही रहना चाहिए। वो आए, उन्होंने आके वो सत्यानाश किया कि सरकारी आदाद शुमार के मुताबिक, इनकी अपनी सरकारी आदाद शुमार के मुताबिक, इक़्तिसादी सर्वे के मुताबिक जो पाकिस्तान की इकोनॉमी है वो टेक ऑफ कर रही थी। और ये जो सारे आदाद शुमार बताए जा रहे हैं, महंगाई की शरह जो है वो 12-13% थी, अब आ गई है वो 43% पे। 43% पे महंगाई है। डॉलर आपको 300 रुपए का मिलता है। और इसी तरीके से एक्सपोर्ट्स आपकी है नहीं, इंपोर्ट बिल आपका एक्सीड कर चुका है, सुपर टैक्स लगाया था वो खत्म कर दिया गया। यानी IMF ने की तमाम शराइत आप मानते गए और मानते मानते यहाँ तक आ गए कि अब आपने मजीद टैक्स नेट नहीं बढ़ाया, यानी कि मजीद लोगों को टैक्स नेट में नहीं लेके आए, बल्कि जो ऑलरेडी दे रहे हैं और खासतौर पर सैलरी वाले लोग जो हैं उन पे धड़ाधड़ कर टैक्स बढ़ाया गया। फिर आपका टोबैको इंडस्ट्री, क्योंकि उसके भी लोग बैठे हैं, उनको भी आपने कुछ छूट देनी थी। तो ये सारे के सारे जो हैं अशराफिया के मफादात का फुल लुक आफ्टर किया गया। तो इक्तिसादी सर्वे इनका अपना कह रहा था कि इमरान खान की हुकूमत में इकोनॉमी दी बेस्ट थी। अब उसमें हुआ क्या, सिर्फ इमरान खान को हटाया गया, बाकी सारे इत्तेहादी इनके साथ हैं, PDM के साथ हैं, पीपल्स पार्टी भी साथ है, तमाम बड़ी छोटी सियासी जमातें सब के सब इनके साथ हैं। सिर्फ एक इमरान खान और PTI को बाहर निकाला गया था, और PTI का भी वो धड़ा जो इमरान खान के साथ है, लोटे इनके साथ है, यानी तकरीबन 25% PTI भी इनके साथ थी। तो सिर्फ 0.75 जो है वो बाहर निकाला गया PTI का, बाकी सारे के सारे ये मौजूद हैं। इसके बावजूद इकोनॉमी का ये हाल हो गया 14 महीनों में, और डिफॉल्ट तक आ गए। अब इनको एक ऑक्सीजन मिली है, वो भी 9 महीने के लिए, और वो भी इसलिए कि अगर इलेक्शन होते हैं, इन दिनों में इलेक्शन होते हैं, तो कम से कम इस दौरान जो है वो पाकिस्तान डिफॉल्ट ना करे। और अगर पाकिस्तान डिफॉल्ट करता है तो सारे का सारा जो रही सही कसर है इनका प्लान ABC, वो भी लेवल प्लेइंग फील्ड भी दे दी। इमरान खान साहब को आउट करके देख लिया, 10,000 सियासी कैदी भी रख लिए, सियासी रहनुमा सारे जेलों में डाल दिए, मीडिया पे मुकम्मल तौर पे पाबंदी कर लगा दी गई। मीडिया इस वक्त वो भी कैद, मीडिया भी कैद, अपोजिशन भी कैद, सिविल सोसाइटी भी कैद, इंसानी हकूक सारे के सारे पामाल, आइन मुअत्तल, अदलिया भी फारिग, सब कुछ फारिग करने के बावजूद अभी भी इनको ये धड़का लगा हुआ है कि कुछ पता नहीं कि इलेक्शन वाले दिन क्या हो जाए। उसकी रीजन है कि ये जब तक आज भी मसला ये है कि आज भी जो प्रेस कॉन्फ्रेंस की गई वजीर आजम साहब ने और सागदार साहब ने, तो वही डॉन लीक्स नजर आया, वही अकामा, वही पानामा, वो सारे के सारे 2018 के इंतखाबात चोरी करके दिए गए। तो अभी सिर्फ 2018 के जितने भी हमारी मिलिट्री लीडरशिप है उसमें सिर्फ जनरल बाजवा साहब और जनरल फैज साहब रिटायर हुए हैं, बाकी सब तो हमारी मिलिट्री लीडरशिप मौजूद है। तो ये किसको तनकीद का निशाना बना रहे थे, ये किसको सुना रहे थे और किसको प्रेशराइज कर रहे थे, ये मेरा ख्याल है कि हमारी मिलिट्री लीडरशिप को भी सोचना चाहिए कि ये मेमो गेट से मेमो गेट का तो जिक्र नहीं किया, डाउन लीक्स का जिक्र किया, क्योंकि जो कुछ नवाज शरीफ साहब की गवर्नमेंट में हुआ था उन्हीं का जिक्र किया, डाउन लीक्स का जिक्र किया, उसके बाद फिर पनामा का, फिर अकामा का। तो उसके वक्त के सिर्फ 2 माइनस हुए हैं, जनरल बाजवा साहब और जनरल फैज साहब, बाकी सब के सब मौजूद हैं। तो ये कहीं ना कहीं से कुछ ना कुछ ये कहते रहते हैं, कन्वे करते रहते हैं कि देखें, अगर हम जनरल बाजवा साहब को और जनरल फैज साहब को बुरा भला कह सकते हैं, उनको ललकार सकते हैं, तो फिर हम आपको भी ललकार सकते हैं। इसलिए हमें पता है कि वो अकेले नहीं थे, बल्कि काफी सारे लोग थे। तो 2018 के इंतखाबात को अभी भी मुतनाज़ बना रहे हैं, और मजे की बात है कि अगला इलेक्शन आने से पहले ही मुतनाज़ हो चुका है। अब आते हैं IMF की बात के, IMF पे ये बहुत ज्यादा खुश नजर आ रहे हैं, तो खुशियां मुबारकबादें दे रहे हैं। तो बिलावल भुट्टो साहब ने तो IMF की डील फाड़ दी थी कौमी असम्बली में
शहबाज शरीफ साहब ने कहा था कि बेच दिया अहसन इकबाल साहब ने, और उस दिन जो अहसन इकबाल साहब और मुस्लिम लीग नवाज ने जो उद्यम मचाया था कौमी असम्बली हाल में, वो हमारे सामने सेनेट में भी इसी तरीके से कापियां फाड़ी गई थी। तो वो सारे मनाजर मौजूद हैं। उस वक्त ये कहा गया था कि ये सारी की सारी चीज़ें गिरवी रखी जा रही हैं और सब कुछ किया जा रहा है, और इसके बावजूद पाकिस्तान जो है वो तो टेक ऑफ की तरफ था इकॉनमी। आज सवाल भी किया गया ये वज़ीर आज़म साहब से कि जनाब आप कह रहे हैं कि 2018 में आपकी इकॉनमी बहुत अच्छी जा रही थी, तो जिन लोगों ने आपको फारिग किया था तो आप उनके खिलाफ भी कोई कार्रवाई करेंगे या नहीं करेंगे? बेदार बख्त ने सवाल किया था, बेदार बख्त साहब सीनियर जर्नलिस्ट, उन्होंने सवाल किया, फिर एक दो और जर्नलिस्टों ने भी सवाल किया। तो उसका जवाब लेना चाह रहे थे, लेकिन वो जाहिर है इस सवाल का जवाब देने का कैसे दिया जा सकता था। तो इन शॉर्ट यही है कि IMF से ये जो हुआ है आर्जी बंदोबस्त, ये आर्जी बंदोबस्त है 9 महीने का। अब इस दौरान देखते हैं कि इंतखाबात में इमरान खान साहब को माइनस करना है और उनके बगैर इलेक्शन लड़ने के मुख्तलिफ तरीके सोचे जा रहे हैं। तो कल की मीटिंग भी कुछ इसी नौयत की थी, और बाहर से भी कुछ कोशिशें की जा रही हैं, लेकिन जाहिर है आर्मी बरादरी जो है वो दीगर ममालिक वो अपने अपने मफादात को भी देखते हैं, और एक पब्लिक डिप्लोमेसी पे उनका बहुत ज़्यादा जोर होता है कि पीपल टू पीपल जो कांटेक्ट है, और अवाम में हर मुल्क चाहता है कि अवाम में उनकी तरफदारी हो, और अवाम के अंदर, क्योंकि पाकिस्तान 25 करोड़ का मुल्क है और 1 करोड़ पाकिस्तानी जो है इस वक्त बैरून मुल्क हैं, तो वो सारी बातें जो दूसरे ममालिक हैं, दोस्त ममालिक हैं, स्ट्रेटेजिक पार्टनर हैं, नॉन स्ट्रेटेजिक पार्टनर हैं, वो सारे के सारे इन चीज़ों को देखते हैं। और इसलिए वो इस वक्त तक भी अगर किसी भी मुल्क को इमरान खान साहब की पॉलिसियों से या उनके रवैयों से इख्तलाफ था भी, तो वो ये नहीं कह सकते खुल के आके कि जनाब बिल्कुल हम नून के साथ हैं या पीपल्स पार्टी के साथ हैं, ऐसा है नहीं। तो देखिए क्या होता है, लेकिन फिल वक्त एक इंजेक्शन है पाकिस्तान के 25 करोड़ आवाम को, और जो कि गैर मराहत याफ्ता तबका है, और जो अशराफी है वो 0.0001% भी नहीं है, उसके मफादात को मलहूज़ खातिर रखा गया, जबकि सिर्फ उसी अशराफिया को ही पकड़ लिया जाए। वो जनरल बाजवा साहब के बारे में शहबाज ज़ैदी बता चुके हैं कि जैसे ही रियल स्टेट पे टैक्स लगाने की बात की गई और स्मगलिंग रोकने की बात की गई, तो जनरल बाजवा साहब ने फौरन उसमें आए थे और उन्होंने कहा था कि ये 2 काम नहीं करने, क्योंकि बलूचिस्तान में तो सारा धंधा ही स्मगलिंग पे चलता है, और नंबर 1, नंबर 2 ये कि रियल स्टेट पे लगा दिया तो फिर वो आपको पता, फिर उसके साथ ही रियल स्टेट से बाजवा साहब का क्या ताल्लुक था, तो आप अहमद नूरानी की जो है स्टोरी वो पढ़ लें, उसके बाद आपको अंदाज़ा हो जाएगा कि ये ताने बाने कहाँ तक जाते हैं, और जब बाजवा साहब जो हैं वो FBR को कैसे कंट्रोल करते थे, कैसे कंट्रोल करना चाह रहे थे, वो भी आपकी समझ में आ जाएगी सारी बातें। तो इसलिए जनाब ये सिचुएशन है, बाकी बातें इंशाल्लाह अगले व्लॉग में बताएंगे। फिलहाल इतना ही, इजाज़त दीजिए, अल्लाह हाफिज़।